JUI जो सेक्रेटरी हाफिज कद्दूस साहब, PTI जो सीनियर वाइस प्रेसिडेंट मोहतरम सियाल साहब, मसरूर सियाल साहब, नेशनल पीपल्स पार्टी जो मोहतरम मसरूर जतोई साहब जेके रात का वठी असांजे इन काफ़िले में आहिनि। हाणे असां तव्हां जो हिते गॾु थियण जो मक़सदु छा आहे, उन जे बारे में असांजा क़ाइदीन हज़रात तफ़सीलन ॻाल्हाईंदा, पर उन खां पहिरियां मां तव्हांजे यादो चंद अल्फाज इन सिलसिले में ॿुधाइण चाहियां थो त 8 जुलाई ते सिंध जे गद्दार, सिंध जे 10% सिंध के विकिणंदड़ 40 मैंडेट के जरिए बोगस इलेक्शन के जरिए शताब्दी महल में बैठल आसिफ अली ज़रदारी हिकड़ी मीटिंग कोठाई ऐं उन मीटिंग के एजेंडा मुताबिक सिंधु दरिया ते 6 कैनाल कढाइण के मंसूबे के अमली जामो पहिराइण जे लाइ हिकमत अमली ठाही वई ऐं इरसा एक्ट 1991 वारो ठा जेको आहे उन में तरमीम करे इन सिलसिले में जेका साईं ज़ैन शाह ऐं सफदर अब्बासी जी अगवाणी में, सरदार अब्दुल रहीम जी अगवाणी में पीर साईं जे हुकुम तहत कराची मां बेदारी मार्च निकितो। इहो मुख़्तलिफ़ हंधनि तां थींदो 2 ॾींहंनि में तव्हां वटि हिते पहुतो आहे। बेदीन जा साथियो, बाजारे जा पांदीड़ो ऐं वतन दोस्त सिंध दोस्त साथियो, ज़रदारी माफिया सिंध जा इदारा सिंध जूं ज़मीनूं खपाए चुको आहे, सिंध जा इदारा तबाह ऐं बर्बाद करे चुको आहे। हाणे असां तव्हां जी सियापे जो सहारो सिंधु दरिया के खपाइण चाहे थो, उन जे खिलाफ पाण सभिनी खे इंशाअल्लाह अज़ीज़ घर घर, शहर शहर, गोठ गोठ में इन जो प्रचार करे मुक़ाबलो करणो आहे। ऐं जे असांजो ईमान आहे त जेसिताईं सूर्य जी औलाद जिंदा आहे इन धरती के को बि नुक़सान नथो रसाए सघे। तो दोस्तों ऐं साथियो, थोड़ी देर में ताई असांजो महबूब भगवान साईं सदरुद्दीन शाह राशिदी हिते ताई असांजे साम्हूं हुआ। तव्हां दोस्तनि खे गुज़ारिश आहे त साईं जिन जे शायाने शान ऐं असांजी क़ियादत जे शायाने शान इस्तक़बाल कजो। ऐं बाक़ाइदे कार्रवाई हलाया थो साफ़िन जी गैलरी में जेके दोस्त मेहरबानी करे यार जेके भी तव्हां दोस्त आहियो प्रेस जी गैलरी कुर्बान खोसा प्रेस वारनि जी गैलरी प्रेस वारनि जी खाली करियो। ॾिसो महिरबानी करियो, प्रेस या दोस्त तव्हांजी प्रेस जे दोस्तनि जी वॾी महिरबानी। ऐं तलावत कलाम पाक जे लाइ फ़कीर लाल बख्श आमदानी खे गुज़ारिश कंदसि त वॾी तलावत कलाम पाक करे। फ़कीर लाल बख्श आमदानी साहब तलावत कलाम पाक कंदो। असांजो भाउ हसनैन मिर्ज़ा साहिब पीर सदरुद्दीन शाह राशिदी साहब जन तव्हांजे ऐं असांजा ॿिया अचण वारा आहिनि, असांजा महिमान अचनि पिया। पीर सदरुद्दीन शाह राशिदी साहब जन बैरिस्टर हसनैन अली मिर्ज़ा अचनि पिया। ऐं सिंध जे हिलाली पुटनि खे सूरह बादशाह जे वारसनि खे हिते ते पलीकार चवां थो।
इंतजार कर रहे और पाकिस्तान सदर के करीब पहुँच गए हैं। जैसे ही आपको मैं लाइव मिला दूँगा इंफॉर्मेशन सेक्रेटरी के पलीका जमता सरदार अब्दुल रहीम पतील कहते तव्हां के पलीका सरदार अब्दुल रहीम असांजा मरकजी अखबार पेटी चुका है। मरकजी अखबार अज जो ही जलसो दरिया ते धारो सरदारी के तरफा ऐवान सदर में वही सिंध के दरिया के विकेट के खिलाफ एक हज़ार मानव इसी कम में साई सदर निशान पेश करके बड़ी तरह Hassan!
ये जलसा शुरू होने से पहले मेरी गुजारिश है कि तमाम लोग से नीचे उतर जाएं। अगर आप चाहते हैं कि ये जलसा अच्छी तरह से हो तो बराए मेहरबानी सारे लोग स्टेज से उतर जाएं। ये सब लोग, ये कोई मैनेजमेंट से ध्यान नहीं चाहिए, स्टेज से उतर जाएं। आप स्टेज से उतर जाएं, आप ही उतर जाएं, आप ही उतर जाएं, आप ही उतर जाएं, अगर साहब आप ही उतर जाएं, पीछे आ जाएं, सब स्टेज से उतर जाएं। जलसा उसी वक्त शुरू होगा जब ये सब उतरेंगे। आप ही उतर जाएं, आप ही उतर जाएं, चले सब आप ही आ जाएं, आ जाएं। इधर आ जाओ। स्टेज से उतर जाए, प्लीज साइड हो जाए। बड़ी मेहरबानी, बड़ी मेहरबानी। आगे कोई नहीं आए, उस तरफ से नहीं, आप पीछे हो जाए, पीछे हो जाए जल्दी से। ये पीछे हो जाए, प्लीज पीछे हो जाए। शुरू नहीं होगा जब तक आप लोग नहीं हटेंगे। आप लोग जब तक नहीं हटेंगे शुरू नहीं होगा। मेहरबानी सरदार साहब, आओ हसन मिर्जा के जो दस्तहू अजानी तकरीर करेंगे। मिर्जा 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 हिंदुस्तान शेर सिंध डॉक्टर जुल्फकार अली मिर्जा जो बहादुर टुकड़े बैरिस्टर हसनैन मिर्जा मेहमान के लोगों बने जो तोहफा दी हसनैन मिर्जा बैरिस्टर हसनैन मिर्जा मेहमान के तोहफा पेश कर लो। सभा में वीर सदर इंशाअल्लाह शिफी साहब के लोगी जो तोहफे हसनैन मिर्जा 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 पेश हसनैन मिर्जा सदर अब्बासी साहब जनरल सेक्रेटरी जीडीएस के अजरक लोगी जो तोहफा दी दो हसनैन मिर्जा हाणे साईं ज़ैन शाह के अजरक जो लोगी जो तोहफो दरिया बचायो तहरीक जवान सनाई सैयद के हाणे आऊं याका करी जतोई साहब जिन खे हसन मिर्जा तोहफो पेश कयो। हाणे आऊं हसनैन मिर्जा साहब, हसन मिर्जा साहब अयास लतीफ परी जो सिंध जो सूरज पुट उनके हसन मिर्जा तोहफो पेश कयो। हसनैन मिर्जा मसरूर सियाल साहब के ऐं मेहमाननि खे खादम ठाकुर साहब जी खे लोगी खादम ठाकुर और अमीन मसरूर जतोई साहब जिन खे हसनैन मिर्जा लोगी जो तोहफो पेश कयो। भली करे आया लाड़ जी सरजमीन ते मसरूर जतोई साहब लाड़ कदीम तव्हां जे भली कर दे। नंद कुमार साहब जिन खे हसन